नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे खानवान खां ख़बर ॾींदा हलूं त ईद मिलाद नबी जो तैयारियूं उरूज ते आहिनि। गौसिया फोर्स ऐं क़ादरी तहरीक तरफ़ां असदुल्ला क़ादरी ऐं ॿियनि जी अॻुवाणी में मल्लाह मौला ऐं शहर जे घटियुनि ऐं रोडनि रस्तनि खे सावनि झंडनि सां सिंगारियो वियो। हिन हवाले खां वधीक तफ़सील ॿुधाए रहियो आहे खानवान में अवामी न्यूज़ जो रिपोर्टर जावेद मला। खानवान में मौजूद आहियूं जिते ईद मिलाद नबी जे सिलसिले में शहर खे ऐं घटियुनि खे गाॾियुनि झंडनि सां सिंगारियो पियो वञे। हिते असां वटि मौजूदु आहे गोसिया फोर्स ऐं क़ादरी तरीक़े अॻुवान मौजूदु आहिनि जेके घटियुनि खे गाॾियुनि ऐं साइनि झंडनि सां सिंगारे रहिया आहिनि। अचो त उन्हनि खां पुछूं त उन्हनि जा छा रहिया आहिनि। जेको महबूबनि जो जशन ईद मिलाद नबी आहे, इहा असांखे पूरो साल इन जो इंतज़ारु हूंदो आहे। छो जो हीअ ईद जेका आहे ईदुनि जी बि ईद आहे। छो महबूबनि करीमनि जे लाइ रब्बुल आलमीन फरमायो आहे वमा अरसलनाका इल्ला रहमतल आलमीन। असांजो महबूब मदीने वारो साईं पूरे जहान जे लाइ रहमत ई आहे। त पोइ उन शानशाही वेठो न ईंदी इंशाअल्लाह ताला। ऐं मथों महीनो वरी मुर्शिद दस्तगीर जी यारी शरीफ़ जो आहे ऐं जेको ॿारहीं बि मल्हाईंदो त पक सां उहो दस्तगीर जी यारी बि मल्हाईंदो। महबूबनि जो बचिरो दस्तगीर सोनू बि मां हसनी हुसैनी सैयद आहे जेको यारी मल्हाईंदो उहो ॿारहीं बि मल्हाईंदो। कैमरामैन बाबर मल्लाह सां गॾु जावेद मल्लाह, अवामी न्यूज़ खानवान। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।